हाँ, बीनणी थे बा कणा सी गई तो छोड़ दी। हाँ, बा तो सुबह बेगी उठगी। ठीक है, तो भाणजा को ब्याह हो तो बाकी भाभी जी ने बुला लिया बड़ोड़ी बीनणी। हाँ। काम पड़ियो है बाकी? हाँ, झाड़ू पोछा काम तो, हाँ, काम तो पड़ियो ही बाकी, बाकी करूँ, म्हारो तो काम हुए कोनी तो सो क्यों दुखे म्हारो, तो सो कर देसूं कपड़ा। थे ही कर दो बीनणी काम। रात रात रुक जाए थे। परसी जणा तो कपड़ा ले आई कोनी तो। कपड़ा लत्ता कोनी ले आया, तो बी आली अलमारी खुली है, कपड़ा पेर लिया देना। ओ बी आली अलमारी में बे पेर देसूं जणा। और काई करूँ तो मैं जाणे थोड़ी देर कोई काम है, दिन कोई काम है करिया सूं। हाँ। अरे हाँ, बी वा नहीं लाया तो कोई बात कोनी। यार, अलमारी में लेर पेर लेसूं, आज कपड़ा। तो आपां दो की रोटी बनाऊंगा तो जणा। हाँ, आपां की दो की बना लियो रोटी, काम कर लियो। और काई आपां खा लिया, रोटी बाटी खा सोचा दोनों सासू को। हाँ, वा तो बना लेसी, आपां तो सासू बहू दो की रोटी बना खा सोचा, आपणो काई काम है, बाहर कर लेसूं काम तो दोनों कर लेसूं। हाँ, बस चोखो दो दिन ब्याह में जाए। राम राम। मम्मी जी, तो अब मैं जाऊँ तो अब आज तो आ जा नी बा। तो थे जाओ पाछा बीनणी। हाँ, तो अब मैं रेर काई करूँ तो? आ जासी बा। तो भाई बी कन घणो ही है सामान, ये कोई साड़ी सुड़ी ले ला बीकी। अलमारी में ले ला, म्हारो तो खड़्यो कोनी हुई, तो देखीजे कोनी तो। नहीं मन तो सूझे। हाँ, चोखी साड़ी ले ला और मंगा। तो बालियों भी मैं क्यां ती लेऊं साड़ी, और ठा पड़ जासी बिन तो बस बा लड़ाया कर। मंगा लेसी बा तो पीर भाणजा के गई है, बेन कनो बठाऊं चोखी लासी। हाँ, चोखी साड़ी ले जा। ये मैं मते ही कह देस्यूं, मते ही बात परोड़ देस्यूं। तो देराणी की तो लेवे है, कोई दूसरे की तो कोनी लेवे, नी तो मूंगा भी ढुले, बारह थोड़े ढुले। हाँ, ले जा भले, कोई दिक्कत कोनी। और हाँ, घणो ही घी मूंगा में ढुले, पण औरों की कैसी मन। तो देवर का ही लागे रुपया तो घणा ही, पण भाई, मुझे तो डर लागे भाई। वा तो ल्याऊं जणा। आ साड़ी मन बढ़िया लागी हरे कलर की। अर कणे पेर दूं कोई बार तो गीतां में, कठे कोई काम पर जाऊं जणा। अरे बाबा, मैं गरीब रह गया नी, जणा म्हाको घणो नाम लेसी बा। आ देखो, एक अंगूठी लियो, घणी पड़ी भी अंगूठियां, और एक जोड़ी काना का लिया और एक अंगूठी लियो। तो थे तो क्यों घी मूंगा में ढुले। आ साड़ी मैं सोचो, मैं पेर दूं, चोखी लागी मारो जी हो जो साड़ी पर। हाँ, थे कह दिया, उन्हें बुने राल दिया। तो मम्मी, आ साड़ी ले जाऊं मैं। No, no, no. ओ, बीनणी सा, आ गया थे तो। हाँ, मम्मी जी, आ गई। मम्मी जी, मम्मी जी, पर बैठ काई करे ही। पहले प्रणाम करूं। हाँ। हाँ, वाह, खुश रहो, खुश रहो। दिखाण दो काई बेस बगल है। हाँ। अरे, थक गई हो मम्मी जी, कटे। तो इया किया थकेड़ा सा चालो हो और अत्ती नाची बठ ब्याह में, अत्ती नाची, मैं तो भाणजे को ब्याह हुआ है। बेजा ही नाची, आज तो पूरा ही पग दुखे है। हाँ, ले कान दिखा जो काई करायो मान जीजी मारे। तो ओ एक बेर तो थाको दियो है। आ लो। हाँ, हाँ, चोखा ही लाया हो बाबा। वाह, कितना सासू दीदी। अरे दो बेस मन कराया। एक बीनणी दियो, एक जीजी दियो। अत्ता ही दिया बाबा, अत्ता ही सब क्या जीजी। हाँ बाबा, तीन ही कराया तो आपणा घर करासी काई तो बस। हाँ, आपणे तो कोई जरूरी कोनी, मारो तो छोरो निरो करेणो थी, छोरो घणा ही कमावे और दिया छे बेस बाबा। हाँ, तो वा बढ़िया ही है मम्मी, तो चोखा ही था देखो। आ देखो, आ साड़ी देखो कितनी जोरदार है। आ भी दी है। हाँ, ठीक है। अरे मम्मी जी, अब चाहे भाभी जी कोनी आया के? आ गया के भाभी जी, चोखो आ तो काम। पण बीनणी सा, बडोड़ी बीनणी तो गई। एक रात ही री, बीका तो छोरा छोरी एकला हा जणा। अब थाने ही काम सोई करनो पड़सी, कपड़ा न, पोछा न, बर्तन न, सोई काम पड़्यो है। अब मम्मी जी, मारो झाड़ू पोछा कोनी वेला, चाहे की कह दो भले। मैं तो ब्याह में गई हूँ, अत्ती नींद आवे, थकेड़ी हूँ, सोची हूँ मैं तो। हाँ, मन तो बड़ी नींद। अब पग दुख्या तो कोनी है भाई, मारा तो आपका गोडा दुखे, मारो तो काम कोनी है बिल्कुल ही। थाने ही करनो पड़सी, हाँ, और रख दो थे सामान जो ले आओ जो और। दावे खाणो बना, खाणो मारो कोनी बना, मम्मी जी, मैं तो भूखी सो जाऊं, दावा मारे तो कोई खा लेसूं, मारो कोनी बना। हाँ, मैं, हाँ, तो रखिया सूं, मायने देख लेसूं। मारो तो की काम कोनी, रोटी बना देस्यो तो खा लेस्यो, नहीं तो मैं तो ये दूध को गुटको ले सो जेस्यो, नींद आ जेसी मन तो। तो भाभी जी गया क्यों? तो आज तो भाभी जी रह जाता। काम कीं कोनी होता, कीं दे दो भले। इसे सी में म्हारो काम हुआ ही कोनी। हाँ, म्हारो काम कोनी ना। तो अब तो करी सूं तो बे गया जणा और के तो बचे। क्यां का ब्याह में भेज्या, ब्याह में परेशान होगी, रा बोरो ता पग दुखे है, अब काम हो रो है, जे ही पड़्यो है। थे तो कीं करो कोनी, खाली बेस का सीरियो घरां बैठा बैठा बेस मिल गयो चोखो। जाऊं, ए रख रहा हूँ अलमारी में, देखो, पग रख दो, मारो ही रख दो। इतनी नींद आवे, इतनी थक गई, अब क्यों काम है, मैं भूखी सो जाऊं, पण बेर ती बनानी पड़सी रोटी, अब बैठे नहीं। भाभी जी आया यार, पर देराणी जेठाणी किसी न्याल करे, किसी न्याल कोनी करे, देखती है देराणी जेठाणी। अरे ता चोखी साड़ी देता, अरे इयां के म्हारे कन ओई कोनी, ओई कोनी, घरां हो को झगड़ा करे। अरे बातन तो आया ने भाज गया, नी चोखो बेस कराती। ए तो रख दे बाबा माई। हाँ? आ डब्बी तो खाली पड़ी है ना। हाँ? वो बाहर क्यों निकले रो? आ, इनमें तो अंगूठी तो कोनी। कटे भाभी जी तो कोनी ले गया है अंगूठी? हाँ, पूरो काई ले गया है। साड़ियां को तो ध्यान ही कोनी, साड़ियां तो, हाँ, बा कोनी, ग्रीन कलर वाली साड़ी। मैं तो ले गया साड़ी, बांकी तो आदत है आ चोरी करने की, जणे ही तो बे गरीब का गरीब ही रह गया, बड़ा कोनी वे, अब काई लग सके क्या हुआ तो यहाँ पे। और बेटा काई काई ले गया अलमारी के मायने। तो म्हारी एक तो ग्रीन कलर की साड़ी पड़ी, ग्रीन साड़ी पर है ही कोनी, ऊपर रखेड़ी ही, भाभी जी ले गया के साड़ी। हाँ, ये वाली भाभी जी के चोरी करना ही, थारा 2 दिन थारो काम काढ़ियो, तन पीर भेजी, लारों चोरी का नाम लगावे। तो भाई मन चोखी लगी तो मन कह देता तो मैं भेज देती, बिसी नहीं लिया थी वाला। ये चुपचाप क्यों चोरी कर क्यों ले जावे? और म्हारी अंगूठी कान का बे भी कोनी बठे रखेड़ा, बे ही ले गया वाला। आंकी ओ फोन करता हाथ बढ़ाए, हालत भाई कोई कोई बंदो करनो ही नहीं सीखे। तो मैं तो चोखा ही नहीं करियो मैं कि भाई वा 2 दिन बाद आन जाया वे, आराम नाचा कूदो देखिया वे, बीनणी आवे जब तक देर आ जावे। अर आ लारों चोरी करण ती भागवान थार कनी है, अंगूठियां काना का साड़ियां। बा गरीब है तो काई है, पर नाम क्यों लगावे? कि भाभी जी की आदत तो जा ही कोनी चोरी करबा की आदत। हाँ, कतो ही कर दियो भले, ये तो ये ही चोरी करे। तो मम्मी जी थे कहता तो सही। ये बाबा की एक साड़ी बस काई, साड़ी बदली पड़े और लागे से मार छोरो। तो वा काना का लेगी ज्यादा मानने तो। आपकी देराणी का ही लेगी, देवर का कमाड़ा ही लेगी। हाँ, तो फिर लेड़ा। तो ये खाली हाथ आया तो लेर काई जावे तू। अरे तो मैं चोखो बेस कराती कोनी के। और लेगी था। मन ठा कोनी। यार बस 10 बड़ा माउंट कोई वैन को बात। और चोरी को नाम लगाने जरूरत कोनी मारी बीनणी को। हाँ कोनी। तो ये लुक छिप क्यों ले जावे? चोरी कर कोई चीज क्यों ले जावे? की चीज कोनी छोड़ा करा, हर चीज चोरी कर ले जावे। बेटा काई आदत है, ये भी बन डांटो कोनी, क्यों कोनी। और मार तो कर गया उजाड़ 1050 को, क्योंकि बाहर जाके ब्याह में जा रही, लारों कर गई उजाड़।